राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज आप खातिर मैं एक बहुत सुंदर सी घटना लेके आई हूँ, सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण नै मिल्या। बात बहुत पुराणी है लेकिन बहुत मजेदार, बहुत हटके भाई सत्य घटना है, सुनियो। तो एक घर में भाई दो छोरे थे, उनके रिश्ता आले आ गए। तो अपने देख के ना, अर दोनों छोरे भाई निगाह में आ गए छोरी आला के। अर पहले तो इसा काम होया करदा वे, दादा आ गया तो दादा ही कर जाया करदा पक्की, ताऊ आ गया तो ताऊ ही कर जाया करदा पक्की, चाचा आ गया तो चाचा ही कर जाया करदा पक्की। तो अपने छोरियां का भाई हो गया रिश्ता, आ गए उनके निगाह में, दे गया हाथ रुपया, अक आ गए भाई म्हारे निगाह में। अर छोरी छारियां ने कमे देख्या करदे पहले। ब्याह धर दिया, ब्याह धर दिया तो भाई ब्याहण चले गए, ब्याहण चले गए। तो जब फेरां पे भाई छोरियां ने बैठाण लाग गए, तो देख्या भाई एक ध्यान में आगी, अक रै नू तो पूछ ल्यो, अक भाई छोटा कुण सा है, बड्डा कुण सा है, ये तो एक से लागे हैं दोनों, कदे उलट सुलट बैठा द्यो तम। अर मामा बैठाया करदा वे पहले तो गोदी ठा के ना छोरियां ने, तो उस मामा ने भाई एक बालक घाल दिया, अक जा पूछ आ उन्हां दोनों ने, कुण सा बड्डा है, कुण सा छोटा है। तो बालक जाके ना पूछ आया, वो बालक पूछ तो आया भाई, वो इतना ओड़ा लग गया, इतना वो भूल गया। छोटा बैठा था उन्होंने बड्डा कह दिया, बड्डा बैठा था उन्होंने छोटा कह दिया। तो अपने मामा भाई गोदी भर भर बैठा गया दोनों छोरियां ने। अर छोटा छोरा था जो, वो भाई घणा शर्माऊ था अर माड़ा हा सादा था, बड्डा थोड़ा हा समझदार था, थोड़ा चालाक था। तो जब भाई मंत्र बोलण लाग गया पंडित, तो पंडित भाई हवन सामग्री भी गिरवावे है, घी घ्या भी गिरवावे है भाई बालकां पे। तो उसने भाई जब वा घी घ्या गेरण लाग गई, तो उस छोरी के हाथ पे आड़े तो भाई कुछ कटे होया का निशान था उसका, उसका हाथ पे पूरा निशान था इतना हरा, वो जो स्पष्ट दिखे था। तो उसने छोरे ने देख्या, भाई इसका तो हाथ पे निशान है, तो कोई बात नहीं, बस वो निशान देख लिया उसने। तो फेरे हो गए अपने, तो वह छोरी भी भाई उलट सुलट बिठा दी, किसे ने नहीं बेरा भाई गड़बड़ होण लाग रही है। बड्डी छोटा कानी बैठा दी और छोटी बड्डा कानी बैठा दी। तो अपने फेरे हो गए, घरां चले गए। तो सारे कहवैं भाई जमा सही जोड़ा मिला दिया, बहू भी जमा एक सी आगी, पिछाण में नहीं आंदी कुण सी बड्डी है कुण सी छोटी है। छोरे भी नुए थे और नू कोई पूछे नहीं भाई, इसे काम होया करदे पहले ना, पहले भाई फोटू फाटू होया करदे ना भाई, फोन थे, कुछ नहीं था। बस अल्ले नुए भाई ब्याह दी, माँ बापां ने जो कर दी गल्ला, अपने चली गई। तो अपने चली गई वह भी बेचारी। और फिर अगले दिन देही धाम धुकण लाग गए। तो नुए भाई वह उसकी बाहण बुआ और भाई लाग गई हांसी करण, बोल्या भाई म्हारे नी पिछाण में आंदी कुण सी कुण से की है। खड़ी कर दी दोनों ल्या के ना, पकड़ ल्यो आप अपणियां का फटका, देही धाम धुका के आणे हैं, चालो बोल्या। तो अपने उसने बड्डे ने भाई वो तो पछाण में नहीं आऊं थी उसका भी, धोले चादरे उढ़ा रखे, मुंह देख्या नहीं भाई, कुछ नहीं, उनका शक्ल देखी नहीं। तो उसने बड्डा छोरा ने भाई फेर वो लखाया दोनों के हाथां कानी। तो जिस भाई छोरी के हाथ पे कटे हुए का निशान था, उसके तो उससे गैल होए थे फेरे, तो उसने भाई उसका फटका पकड़ लिया, सारयां ने मजाक कर लिया उसका, है भाई बोल्या यू तो जाणा है, है कि या है मेरी। तो अपने शर्मांदे पहले बोल्या ही नहीं करदे, अपने नुए हंसी हुंसी में टाल दी बात। तो भाई छोटा ने फिर बड्डी का पकड़ लिया, उन्हें के बेरा भाई, और फिर तो भाई असल में भाई वा उसकी थी, वा उसकी थी। तो बड्डा भी नुए सोचा था, या बड्डी होगी भाई, उसने तो सिर्फ निशान देख रखा था, उससे तो नू अंदाजा लावा था कि या है भाई बड्डी। तो अपने देही धाम धुका दिए, कांगणा खेल लिया, सब किमे हो गया। तो फिर उनके घरक्यां ने भाई छोरी आल्यां ने नू कह रखी थी कि हम बड्डी बड्डी ना घालांगे और छोटी ना हम साल पाछे घालांगे। तो अपने बड्डा छोरा चल्या गया और एक दो और चल्या गया उसके गैल, और पहले इसे साधन सूधन होया करदे। तो ले गए भाई वो टम्पू टम्पू चले गए। तो अपने उल्टे लाग गए भाई उन्हें घालण, वा छोरी भाई उल्टी ए फेर त्यार तुर करके बैठाई, बैठा दी, बैठा दी। तो भाई वा जब बैठाई तो उस छोरे का भाई दिल में, आत्मा में उसने नू होया कि कुछ भाई गलत होने वाला है, कुछ गलत हो गया। उसका खुशी सी नहीं हुई इस बात की। जब वा भाई गाड़ी में बैठाई तो घर के तो भाई जो बड्डी है उसे ने बैठावेंगे गाड़ी में, ब्याह उसका छोटी गैल होया। तो नू ए कहवैं भाई, जो ये फेरे होवे हैं, जो ये शादी होवे हैं, कोई या भाई छोटी बात नहीं होंदी। इसमें नू कहें भाई, शादी ते पहले जो बालक की भाई आत्मा, दिल, मन, तन जो होवे है, वो सब कुछ नू कहें शादी के बाद फेरे होंदे भाई चेंज हो जाए है। तो या कुछ भाई इस भगवान का ये कुछ भाई इसा हो है कि सब कुछ चेंज हो जा है। क्यों फिर वह भी भाई मन में सोचे हैं, दिल में सोचे हैं, शादी तै पहले तो भाई कवारा होवे है बालक, तो जिम्मेदारी कम होवे है, तो सब कुछ है भाई एकदम मन में आ जा है, सोच में आ जा है, दिल में आ जा है। तो नु कह शादी के बाद भाई नु कह सब कुछ भाई चेंज हो जा है अपने आप इंसान। तो नुए भाई भगवान की कुदरत, भगवान का कुछ संकेत, तो उसके भाई दिल ने, उसकी आत्मा में नु होया कि कुछ गलत हो गया भाई, यो तो खुशी सी नहीं हुई उसके मन में। चल तो पड़े भाई वह, और ना भाई वो शर्मांदा उसके हाथां कानी देखे, और ना वो भाई आगे बैठे थे, वह पाछे बैठी थी। तो उसने देखा नहीं ना, उसके मन में नू है कि भाई बड्डी छोटी वा बिठा दी होगी, उसका तो बस नुए दिल में नू हो गया कि कुछ नू खुशी सी नहीं हुई उसके। तो आ गया घरां, आ गया घरां, और जब वो भाई दोनों आपस में कट्ठे होए, तो फिर उसने सब तै पहले भाई उसके हाथ देखे उस छोरे ने। उसका तो नुए था को उसका खुशी नहीं हो रही थी इस बात की। तो उसने हाथ देखे, हाथ देखदे भाई उसके तो और उसका भाई मन में नू होगी, या क्यों नहीं खुशी हो रही। तो उसका तो भाई पूरा निशान था नू हाथ पे, अरे वो निशान कोनी उसका हाथ पे। तो बोल्या उसतै, अक एक बात पूछूं? बोल्या, पूछ। बोली वा, अक बोल्या, जब अपने फेरे होए, बोल्या, जब मन्नै तेरे हाथ पे बोल्या निशान देख्या था, बोल्या, अरे इब तो कोनी निशान। अर बोल्या, जब घर के हाँसी कर रहे थे भाई, पकड़ ल्यो आप अपनी आंखें फटके, मन्नै बोल्या फटका ज्यां तै पकड़या था, वो निशाने देख के पकड़या था बोल्या मन्नै फटका, वो हाथ का निशान देख के ना, लेकिन इब वो निशान तेरा हाथ पे कोनी बोल्या, के बात थी या? तो वा बोली, अक जी मेरे तो हाथ पे कोई निशान कोनी था, निशान तो बोल्या मेरी छोटी बेबे का हाथ पे है। तो बोल्या, बोल्या फिर तो गड़बड़ होगी। बोल्या, के गड़बड़ होगी? बोल्या, बस गड़बड़ होगी। बोल्या, मेरा तो बोल्या पहले भाई दिल में, आत्मा में मेरा खुशी नहीं हो रही थी नू कुछ भी, और या सही साबित होगी। तो वा बोली, कुछ बात भी हुई होगी, आप बड़े हो गए। बोल्या, हाँ मैं बड़ा हूँ। फिर मैं भी बोल्या बड़ी हूँ, बड़ा का बोल्या बड़ी गेल्यां तो शादी हुई है। बोल्या, ना, मेरी आप गेल्यां शादी नहीं हुई, मेरी शादी हुई है जिसका हाथ पे निशान है, वा चाहे छोटी है और चाहे बड्डी है। तो वा बोली, बोल्या, निशान तो मेरी बेबे का हाथ पे था। तो फिर के करें भाई? अक यो तो भाई गड़बड़ होगी, और मेरी तो शादी भी, देई दाम भी, सब कुछ, रिश्ता बेशक आपके साथ होया हो, लेकिन मेरा भाई फेरे, मेरे सारे भाई वचन सब तेरी बेबे गेल्यां हो रहे हैं, और देई दाम कांगना सब कुछ बोल्या उस गेल्यां होए हैं मेरे। तो भाई वा भी अचरज होया उसने भी भैया बात सुन के ना, उसने तो बेचारी ना कोनी बेरा था भाई, उसने तो ना नू बेरा था यू बड्डा है यू छोटा है। तो इस घूंघट प्रथा तै भैया सारे काम देखो उनके भाई उल्टे सुल्टे होए। तो फिर वा बोली, के करां भाई, आपने तो बेरा है तो आप के झूठ बोलो हो, तो आपने बेरा है जी, देखो मन्ने तो बेरा नहीं। तो बोल्या कि फिर इब तो आपने भी बेरा लाग गया, और मैं बिल्कुल भी नहीं झूठ बोलता, मैं क्यों झूठ बोलूँगा? तो अपना भाई कुछ नहीं, उनका धोरै भाई रहा कहण नै, कोई बात नहीं, तू बोल्या मेरा छोटे भाई की बहू है और मैं तेरा जेठे हूँ, कोई बात नहीं, चाहे जीजा ला ले भाई, कुछ ला ले, लेकिन यो भाई अनर्थ नहीं होने देवांगे आपां, कि यो गलत नहीं होने देंगे। जब उसकी शादी उस गेल्यां हो रही नहीं और तेरी मेरे गेल्यां हो रही नहीं, तो जुकर हो रही है भाई, आपां नुए अपना गृहस्थी जीवन भाई शुरू करांगे, कोई बात नहीं। दिन लिकड़ आया तो उसने भाई अपना सारा परिवार इकट्ठा कर लिया छोरे ने। तो बोल्या, अक बेटा के बात हुई बाबू उसका, अक क्यों सारा परिवार इकट्ठा कर लिया, अर क्यों बोल्या तू इतना उदास हो रहा है? बोल्या, मैं कल का देखूं तने, तू बोल्या उदास सा हो रहा है, कुछ खुशी सी नहीं हो रही तेरे। तो बोल्या, अक बाबू के खुशी? बोल्या, बोल्या ये तो गड़बड़ होगी बोल्या शादी में। तो भाई घर के बोले, बोल्या भाई इसी के गड़बड़ होगी? बोल्या बैठ जा बोल्या आराम तै तू, जो बोल्या गड़बड़ तने के लागे है, के तू अपने मन की बात बता आराम तै और बैठ जा। तो बोल्या कि बाबू मेरा तो बोल्या ब्याह नहीं, बोल्या छोटी गेल्यां होया है, बड्डी गेल्यां कोनी होया। बोल्या भाई नू कुकर? बोल्या कुकर के बाबू? बोल्या छोटी का निशान है बोल्या एक हाथ पे कटे होड़ा का, चोखा निशान हो रहा बोल्या, वो स्पष्ट पिछाण्या जावे है। और मन्ने बोल्या मेरे गेल्यां बोल्या मेरे फेरे होए जब, जब मन्ने उसका हाथ पे वो निशान देख्या था। और ज्यां तै बोल्या मन्ने आड़ै बोल्या मेरी बाहण बुआ हाँसी कर रही थी, ताकि आप अपनियां के पल्ले पकड़ ल्यो, तो मन्ने भाई वो निशान देख के मन्ने वो फटका पकड़या था। तो मेरा भाई देई दाम भी उस्से गेल्यां होए हैं, और मेरा कांगना भी उस्से गेल्यां होया है, मेरा भाई फेरे भी उस्से गेल्यां होए हैं, मेरे बड्डी गेल्यां नहीं होए। या तो भाई फेरियां का टेम पे भाई गड़बड़ होगी, छोटी भाई बड्डे कानी और बड्डी के छोटे गेल्यां, तो या गड़बड़ बाबू फेरियां पे तो होगी। और मेरी तो बोल्या या तो है बोल्या छोटे भाई की बहू, और मेरी तो भाई उड़े रहेगी, जो निशान था जिसका हाथ पे, वा है बोल्या मेरा घर आली। तो हम तो बोले भाई सारी भाई मन्नै बता दी थी इसतै, मन्नै बेरा था तो मन्नै बता दी। और मेरे दिल नै भी भाई जिब या बिठाई तो भाई मेरे नै बिल्कुल भी खुशी नहीं होई। बेरा नहीं एकदम तो भाई के होया कि मन्नै बिल्कुल भी नहीं खुशी होई। जब या बिठाई ओड़ै तै तो मन्नै आया पाछे भाई जब इसके हाथ देखे हैं, जब मन्नै बेरा लाग गया है भाई कि मन्नै खुशी क्यों नहीं हो रही थी। और मन्नै भी भाई इसतै बता दी, या भी मान गई उस बात नै। तो ये भी है भाई सारा काम बाबू परिवार तै बोल्या कि इब आपका हाथ में है, यो भाई गलत हम होण नहीं देंगे। जिसके जिसका गैल होए हैं, इब तो चाहे बड्डा के छोटा गैल, छोटे के बड्डा गैल, जुकर भी फेरे होए हैं भाई, वो तो म्हारे घर आली तो भाई नुए बणी है। इब तो या मेरे घर आली हो सकती नहीं, बड्डी है तो क्या हो गया, तो मेरे तो भाई घर आली वा ही रहेगी, या छोटा भाई की है। तो या बात सुन के भाई उनका परिवार आले भी मान गए, अक भाई तू के गलत कहवै है? ना बाबू, मैं गलत नहीं कहंदा, मन्नै के था बोल्या, मन्नै जो देख्या है वो बताया है, और मेरी आत्मा गवाही देवै है इस बात की, और मन्नै बिल्कुल मैं झूठ नहीं बोलता। तो बोल्या ठीक है भाई, कोई बात नहीं, तू चिंता ना मानै बोल्या, जुकर होया नुए करांगे, कोई बात नहीं, के हो गया बोल्या, बड्डी छोटे का ब्याह जा, छोटी बड्डे का ब्याह जा, कोई बात नहीं बोल्या, ठीक है बोल्या, जुकर बोल्या तू कहवै है तो सच्ची बात है या भाई। उसका बाबू बोल्या, कोई बात नहीं, हम जावांगे भाई दो चार माणस, अर या बात भाई दाऊं वो करके आवांगे, इसनै क्लियर करके आवांगे। तो अपने दो तीन माणस भाई चले गए और जाके ना भाई छोरी आल्यां तै देख्या, अक भाई क्यां तै आए हैं, कल छोरी गई थी, अक इसा के होया? तो जाके राम रमी दी, अक जी राम राम, लेकिन हमने चिंता हो रही है, बताओ आप, कल भाई छोरी गई थी, आज आप दो तीन जने नू कुकर आए हो? तो बोले घबराओ ना, बोले कुछ नहीं आए हम। ठीक है बोले सब कुछ, बैठ जाओ। बोले ठीक है सब कुछ, कोई बात नहीं। तो अपना चा पानी पिया, चा पानी पी के ना फिर बताया उनने अक जी शादी में बोल्या थोड़ी सी मिस्टेक होगी, और कोई बात नहीं बोल्या, मेरे बेटे हैं, मेरी ये बहू हैं। बोल्या ये तो बोल्या फेरे भाई उलट सुलट हो गए, बड्डी के तो बोल्या छोटे गैल हो गए और छोटे के बड्डा गैल हो गए। आड़ा आपने भाई बैठाणा में कुछ गड़बड़ कर दी, ये छोरी हमने देख नहीं राखी थी, आपने बेरा था और पूछ भी लिया था, तो किते भाई बालक ने गलत बता दिया नू भाई, ओ नूने बैठा, ओ नूने बैठा है। तो या ही बस वा होगी, या ही बात बताना आए हम तो। और इस बात का बोल्या आपने कुकर बेरा लग गया? अक बोल्या भाई बेरा तो नू लग गया, नू तो कोनी लागर बोल्या बेरा, बस एक निशान ने बोल्या या बात क्लियर करी है। बोल्या आपकी छोटी बेटी का बोल्या हाथ पर कुछ निशान है। हाँ बोल्या उसका चोट लागी थी बचपन में चोखी, और टाके आए थे तो उसका वो निशान है बोल्या हाथ पे। तो बोल्या वो निशान जो है, उस निशान ने भाई यो जो एक गलत वो हो गया था, तो उससे ना भाई यो बचाए हाँ गलत होने तै। वो निशान जो है बोल्या छोटी छोरी का, उसके फेरे बोल्या मेरा बड्डा छोरा गैल होए हैं और बड्डी के छोटा गैल होए हैं। तो वो निशान मेरा बड्डा छोरा ने भाई फेरियां पै वा बैठी जब देख्या था, वो दही धाम भी उससे गैल होए हैं, कंगना भी उससे गैल होया है। लेकिन इब या गई है तो जब उसने भाई वो देख्या तो वो निशान नहीं पाया हाथ पे, तो नू भाई उसने पछाण्या है और नू भाई हमने असलियत का बेरा लग गया है कि या तो भाई गड़बड़ होगी। और या तो भाई इब बात बस नू ए सुलझ जाएगी कि भाई जिसके जिसका गैल फेरे होए हैं तो वा ही उसकी भाई घरआली है। तो वो घर के भी मान गए, अक जी ठीक है, कोई बात नहीं, आपके बेटे हैं, मेरी बेटी हैं, वो तो बोल्या जिसका गैल होया भाई फेरे होंगे वो उसे का होगा, जायज बात है या। और इसने भाई बेरा है, इसने भाई देख लिया, तो यो भाई अनरथ होण तै रह गया। और अनरथ के अनरथ है भाई, फेरे किसे गैल होवे, घर आली कोई बने। तो ये भाई भगवान ने कुछ संकेत दिया, देखो निशान ने एक सही साबित हो गया। उस निशान की वजह तै भाई एक गलत होण तै भाई बच गए रिश्ते, तो ना तो भाई अनरथ होंदा। तो बताइयो आपने किसी लागी या कहानी और के सीखने मिल्या? और पहले तो भाई नुए होया करदे, ना शक्ल देख्या करदे भाई, ना कुछ। तो उसने देखा तो भाई नुए सोचा भाई, इब तो देख भी ले हैं, फोटो भी देख ले हैं भाई, पसंद भी करवा दे हैं। तो इब जमाना भाई बहुत बदल गया, पहले कुछ और था भाई, मिस्टेक हो गई थी। तो देखो उस बड्डे छोरे की सूझबूझ तो भैया सही होगी। इस घटना तो भाई या कहावत भी साबित होवे है कि भिड़ेंगे संजोग, झक मारेंगे लोग। शायद किस्मत में न्यूए लिख राखी थी भाई, कि उनके न्यूए संजोग मिलाने थे। और उस भाई ने बहुत बढ़िया करया भाई, अपना धर्म बचाया। अपना धर्म बचाण खातिर भाई उसने हिम्मत करी कहने की, बोलण की, और सब तै बताया। तो बहुत बढ़िया करया भाई, इस घटना में बहुत बढ़िया बात हुई या। तो न्यूए भाई सब ने अपना धर्म बचाना चाहिए, धर्म के खिलाफ भाई कदे भी नहीं जाना चाहिए। तो बताइए आपने या सत्य घटना किसी लागी? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।